बार जन धाना पुल पर वो सब ऐनी और मछली मुरा खा के ना गईनी तो वो सब रेट बटे 100 रुपया पड़ेगा। 100 रुपये बटे। देख सकते 250 ग्राम 100 रुपया में। और तमाम मछली बाड़ी से वो सब के देखे तो वो सब के मुंह से लार टपक जाई। जी हाँ 125 पड़ेगा भाई, 125 बा। की अब हमनी के लगे मछली और मुरा आ गई बटे फ्राई वगैरह हो करके। एमे चटनी भी बा और ये पतल में प्याज भी मौजूद बा, मरचा भी मौजूद। बिहार के सबसे प्रसिद्ध जगह हमनी के धनहा पुल पर मौजूद बानी सन। और रउआ सब के बता दी कि धनहा पुल के सबसे प्रसिद्ध दुकान और ये जगह सबसे फेमस जगह जैसे ही पनियाहवा के तरह ये धनहा पुल पर मछली और भूजा के जौन बात उनकी बिक्री बहुत ज्यादा होला। और लाइने से लगभग 10 से 15 को दुकान लाइने से मछली और मुरा के दुकान बाटे। और हमारे हमनी के टीम और पहुंचल बा भी धनहा पुल पर। और भैया देख सकता नहीं कि मछली के फ्राई करता नहीं। और वो लेकिन अगर एक बार धनहा पुल पर वो सब ऐनी और मछली मुरा खा के ना गईनी तो वो सब बढ़न भूल हो जाई। दूर दूर से बहुत नेपाल के बॉर्डर से भी लोग आवेला मछली और मुरा खाए खातिर। और सबसे बड़ी बात ये बाकी एक साथ साथ रेट पानी भी हमने जानकारी देते। मछली हमने के अब गांव देहात में बहुत कमे मिलेला चेपुआ मछली, ऊ मछली बाटे। और जौन हमने के नाम नहीं जानते। कौन मछली है भैया? हई का रेट बा क्या नाम है? 100 रुपया पड़ेगा। 125 पड़ेगा भाई, 125 बा। 100 रुपया पड़ेगा। हई कौन मछली वो फ्राई करता नहीं? चेपुआ। चेपुआ से दुकान वो खोल बने अपन 12 बरस। 12 बरिस से। अच्छा कौन कौन मछली अभी तक ले जौन बेचे नहीं डेली? चेपुआ, सिंही, पटिया, हाँ झींगा। अच्छा कहाँ से लोग जना वाला खाए खातिर? पूरा भारतवर्ष के है ना? और नेपाल, उत्तर प्रदेश। अच्छा मैंने बहुत ज्यादा बिक्री बटा है। हाँ हाँ। फेमस है जगह मैंने कौन सी मछली और कौन सी? मछली भूजा। मछली भूजा। हाँ। कौन मछली वो फ्राई करता नहीं? चेपुआ। देख सकते नहीं भैया एकर का रेट बटे 100 रुपया पड़ेगा। 100 रुपये बटे। देख सकते नहीं 250 ग्राम 100 रुपया में। और तमाम मछली बाड़ी से वो सब के देखे तो वो सब के मुंह से लार टपक जाई। जी हाँ रउआ सही सुन रहा बानी। जैसे ही मछली के रउआ सब अपना पुरानका लोग जे रहल हुए उहे लोग बना पावत रहे तरह के पुरानिया जे रहल दादी नानी काकी या जे लोग रहल हुए उहे तरीका के मछली बना पाई। और नौकी जौन बहुरिया बाड़ी नौकी जौन पतोहिया बाड़ी सन तो उन्होंने के ए तरह के मछली बनावे के ढंग नहीं के कि चावल बाटे ही चावल भी जे मिलेला और दाल बाटे। कौन चीज का? रहर के दाल हुए, रहर और उड़द के दाल रहर और उड़द के दाल बाटे। और चावल भी बाटे, पतल भी सब उपलब्ध बाटे। और रोड देखते नहीं कि बहुत ही चालू रोड बाटे। जो हमनी के जहाँ जगह बानी से जहाँ लोकेशन पर हमनी के मौजूद बानी सन जगह बाटे धनहा पुल। और एने जौन बात की पश्चिमी चंपारण चबूतरवा होते हुए लौरिया होते हुए सब बेतिया निकल जाए जा। और एने वो सब उत्तर प्रदेश में चल जाए जा। और ये बहुत ही प्रसिद्ध जगह बाटे। वो सबसे निहोरा बा विनती बाकी धनहा आई तो एक बार जब मछली और मुरा जरूर खाई। और एक साथ साथ दाल चावल मछली के व्यवस्था बाटे। कि अब हमनी के लगे मछली और मुरा आ गई बाटे फ्राई वगैरह हो करके। एमे चटनी भी बा और ये पतल में प्याज भी मौजूद बा, मरचा भी मौजूद बा। जौन के देहाती जौन बैठ के हमारे काका बाबा दादा जी लोग दुआरी पे बैठ के खटिया पे बैठ के जौन लोग खात पुरान का खाज ऊ खाज हमनी के धनहा पुल पर आज मिलल बाटे।